दरवाज़ो खोलियो मां हुसैन, दरवाज़ो खोलियो शबीर ॾिठो ॿियनि मस्तूरात सां गॾु भेनर बीठल, दुआ पंहिंजी घुरनि मुंहिंजा अल्लाह नाने का बाद ही ननुआ बाबे का बाद हुसैन भगवा शबीर अंदर दाखिल जो ज़हरा की बड़ी थी आई शबीर छो घुरायो हनी हुसैन फरमाए तो ज़ैनब न करे घुरायो हन जो यजीद जी बैत कयो सुल्तान पे खुद होती शबीर बुवादी के नहीं रोई जबे तो सा सलाह करना इम्तिहान तो सा सलाह करना है वहाँ ज़ैनब बुधाए कयूं बैत रोई जदी कतई बैत न कजा तुझी बैत कोई अकेले जी बैत सालत नबियन जी बैत हुसैन छड़ वतन जो को हलई न हलई जाके तू होंदे भेण गढ़ूं सैयदन जा मुखाणियो हुसैन फरमाए तो तैयारी कयो नाने वठो थी हुसैन नाने वठायो कब्र नबी ते हथ रखी तो नाना तुझो दीन बचे नाना तुझी शरीयत बचे मां वञा तो कुदरत जो आवाज़ आयो ऐं मुंहिंजा महबूब नसे रुगो तुंहिंजे वञण सां मुंहिंजो दीन न बचंदो मालिक कीअं बचंदी कुदरत चवे थी महबूब हाणे तूं ॻाल्हाए चवेसि ॿिनि शयुनि सां दीन बचंदो तूं सर ॾे ज़ैनब चादर तूं करबला में पुसी वञ ज़ैनब बाज़ार में हीअं वञे नाने का मोकिलाए मेरे तैयारी हले नाने का मोकिलाए वने भाजी कब्र ते आए जुमलो तो जमे हसन भा तू वनो मजलूम भा तू मजलूम जंहिंजे जनाज़े में तीर लॻा पर हसन भा कढण वारो मां भाउ हुयो कढण वारियूं भेनर हुयूं मां उहो ग़रीब जंहिंजा नेता कढण वारो कोई रोअण अचेव त हीअं रोज़ ज़हरा जी धीअर मुंहिंजा लफ़्ज़ आहिनि जय्यद आलिम जा जुमला आहिनि मजलिस में जदो बुलंद आवाज़ सां गिरियो कंदा कयो जॾहिं महिल गिरियो बुलंद थिए उन वक़्त मोमिन हथ खणी चवंदा कयो मुंहिंजा अल्लाह बारहे खे जल्दी मोकिल छो मोकिले कुदरत खे चओ मुंहिंजा अल्लाह अची ज़हरा जे पासे ज़ख़्मी जो बदिलो वठे हुसैन फरमाए तो अब्बास महमल तैयार कर पर गाज़ी पहले उठ बिहार उठन के सामान सतरा केतराई वरी बुधो केतराई उठन जंहिं सिर्फ़ ख़याम हलाई केतराई उठन जंहिं सिर्फ़ क़नातुन आहिनि केतराई उठन जंहिं सिर्फ़ मश्क़ुन खणण आहिनि केतिरा उठन जंहिं ख़ोराक जो सामान था खणनि मुंहिंजा जुमला न आहिनि का ख़तीब जा जुमला आहिनि 40 अहिड़ा उठ जंहिं ते अकबर जे शादी जो सामान
काजी कोई कम कया जवानन के जाओ मदीने की बाजार जे हर मोहरत जवान भी हाय तलवा और म्यान मानिक तल हुजे स्पान ते कंट्रोल कंदो तलवा और म्यान मानिक तल हुजे सायना करे ओ मदीने वालों कोई बाहर न अचे जो अज ज़ैनब बाहर थी हर मोड़ ते जवान बीठो जेके रोण आया आयो माने हर मोड़ ते जवान बीठो एक मोड़ ते सजादा तलवार म्यान मां निकल अज बीमार कोने तलवार म्यान मां निकल ठई हिकड़े पासे रा पंजना था कहीं ॾिठो सजादा के रहा एक रसूल जो सहाबी जेको अखियुनि खां नाबीन है कननि खां बोर जंहिंजो नालो उर्वे गफ़ारिया उलमा था चवनि छुर में जेका बोर थींदी आहे इन जो आवाज़ बि ॿुधी न सघंदो हो पर पहिरीं राति था न्याय खे सॾु करे जॾहिं बचड़ा मदीने में रोज़ छाॾियो न्याय भाकुर पाए रोई जदी बाबा हुसैन वतन छॾियो थो वञे बाबा सिर्फ़ अकेलो नथो वञे ज़हरा जो धीअर बिगड़ तरसाए बचड़ा मूंखे वठी हल जीअं वठी हलिया रात दी अंदाही उर्वे गफ़ारी जे न्याय जे मथे ते चादर उंदाही में अचन था पया सजाद हकर कया केरा हेने अचण वारा मोट मुंहिंजी ज़ैनब जे सवार थियण जो टाइम अल्लाह करे तो समझी पावे घर पे रोंदे जे समझनि मोट मुंहिंजी ज़ैनब सवार थियण वारी आहे हुसैन कुर्सी जॾी सजाद जे मां ते हथ रखी ते तो नाने जो सहाबी बचड़ा अखियुनि खां नाबीन रोई जदो बाबा केर पे हुजे चवे त मुंहिंजी ज़ैनब थी अचो सभु चओ मौला रात जो टाइम अली दी धी अम्मारी पर्दो लॻल आहे ज़ैनब जे मथे ते बुरको आहे ही नाबीन न आवाज़ ॿुधे पोइ बि बर्दाश्त नथो करे सघे छा हाल हूंदो जेॾी महिल शाम जी बाज़ार में हीअं आई हूंदी चवंदी हूंदी हिकु चादर ॾियो मां नबी जी धीअ जीअं रोण जो हक़ आहे ईअं अचो दादादारी हुसैन खड़ी जेके मातम था कयो छॾे इहे हथ गुनाहनि खां महफ़ूज़ रह जेके मुंहं ते धक था हणो अल्लाह इन हथनि खे गुनाहनि खां बचाए तव्हां मुंहं ते धक था हणो मूंखे रिवायत यादि थी अचे कहिड़ी रिवायत सकीना सजाद खे पई थी चवे भाउ हिननि कातिलनि खे चओ मूंखे हिन जॻह ते कम कोन हलनि भाउ मूंखे एतिरो मारियो छॾे जो मुंहिंजा रुख़सार गर्मी ते पुरनि था दादादारी खे क़बूल मौला तव्हांजे मातम में मजलिस खे क़बूल परदादा वारा बैठा कीअं बैठा हुसैन फरमाए तो जवानो वञो मुंहिंजी ज़ैनब खे वठी अल्लाह करे तो बोलते जवान वया हल्के में अली दी धी खे
वठी पिया जन शबीर जी दीद पई कुर्सी छॾे जीअं कदम पियो खणे हिक जॻह ते वेही रहियो सजाद ऐं अब्बास पई करीब आया बाबा मौला ईअं छो वेठो फरमाए त ज़ैनब जो अचणु थोरो अॼु मदीने में चौधारी कॾों भाणेजा कॾों पुट कॾों भाइर बाज़ार में वीरी कॾों भाउ जो को कातिल कॾों पुट जो कातिल कोई चादर लाॻण वारो हूंदसि अली दीदी सवार थी आखिरी सवार थी ज़ैनब अब्बास अञा केर रहियो मौला जनाब रवा हुसैन फरमाए तो वञा मौला करे ॿुधी सघो अंदर आया रिटर्न जनाब रवा अपने हथ में हिक हथ में अली असगर में हथ सां दरवाज़ो बंदि थी करे वरी खोले हुसैन फरमाए तो रवा मुझे नथी हलणो तूं टिकी पो बाज़ार ॼाणे अमरी ज़ैनब ॼाणे कदमनि ते हथ रखी जदी मौला नाराज़ न थी मां कोई ज़ैनब खां इज़त में वधीक आहियां हुसैन फरमाए तो पतर बंदि करे त खोले छो चइजी मौला तुंहिंजी 7 सालनि जी धीअ सुगरा वेठी आहे रोई रोई जदी सॻी धीअ हुजां अकेलो छॾे न वञे अॼु ख़बर पई आहे सॻी मां हुसैन फरमाए तो सुगरा जियो या करीम बाबा पुट वञणु ज़रूर सुगरा एॾो कई तरक़ी पकड़ मां में वञा तूं बि टिकी बाबा दरवाज़े ते वेहा पुट दरवाज़े ते वेही छा कंदी बाबा मां सजण ॾिसां वञनि कीअं देखो उठण जो ज़हरा जे धीअनि जे पासे ॾे मोह करे जदी बी सवारी लगी अल्लाह हाफिज़ अकबर जी सवारी लगी अल्लाह हाफिज़ सजाद जी सवारी लगी अल्लाह हाफिज़ चौंदी रही अलाई कीअं ॿुधंदो जेॾी महिल मदीने जा मोड़ उबूर पिया कनि ते मोड़ ते आया गादी सर करे जदो शबीर घर पियो थो बुझिजे हुसैन फरमाए तो छा ॻाल्हि आहे जदो ज़रा पोइ ते निहारियो सुगरा दीवार ते हथ रखंदी थी अचे चवंदी थी अचे वो मुंहिंजा ग़रीब बाबा हिकु मिंट तरसो धीअ सां मिलियूं वञ मौला करे सम्झो हुसैन परदादा और कतार में बीठियूं परदादा और हिक बीबी सां सुगरा मिलंदी आई जेके अञा ताईं आज़ादारी न करे सघिया हो हिक बीबी सां मिलंदी आई जेॾी महिल ठाकुर पाते रबाब खे दामन मां छिकाए हीअं कढी जो ठाकुर ॾिठई सकीन हेठि बीठी रोई जदी भेण हे सभु मोटी मुंहिंजो वतन शाम माना इमाम हुसैन आवाज़ करे रात भी तव्हां जवान मोटा या न तूं रात वांगुरु वरी इल्तिजा आहे जुमिलो पढ़ायो ॿार मुंहिंजे हक़ में दवा घुरो छा ख़्यालु आहे सभिनी सॼणनि सां मिली आख़िर में चवंदी अम्मा सभई मञो था अड़नि ॾींहंनि जो भात मिलाए अली असगर के हथ में खई सुगरा ईअं हलण लॻी
सुपना काले